सावगारि बसुमतारी स्टुडियो आरो BTCआव टिका गनायथिनि मुङाव गेदेर फोलानाय मोनसे गेदेर स्केम BTCआव BTCनि क'क्राझारनिफ्राय बे खौराङा सौफैदों जेराव नंखाय सागानजों रां जाख्ल'नो नाजादोंमोन नैबे सुबुङा बे सुबुङानो जादों राजीव कुमार ब्रह्म राजीवआ BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारीनि सागानजों रां जाख्ल'नो नाजादोंमोन बेनो जादों प्रकाश बसुमतारीनि सागान जेखौ नैबे सुबुङा बाहायदोंमोन जा क'क्राझार पुलिसा राजीवखौ हमनानै लांबाय बे समाव फोसावनो लादों क'क्राझारनिफ्राय मोनसे बिग ब्रेकिं निउज BTCआव टिका गनायथिनि मुङाव गेदेर फोलानाय नंखाय सागानजों रां जाख्ल'नो नाजादोंमोन राजीवआ राजीव कुमार ब्रह्म मुंनि सासेखौ खाबाय पुलिसा हाग्रामा महिलारिनि सिङाव WPTN BC बिफानाव 20 कौटि आरो प्रकाश बसुमतारीनि सिङाव थानाय समाज कल्याण बिफाननिफ्राय 10 कौटि राङै गासै 30 कौटि रांनि साप्लाइनि टिका गनायथि लानो नाजादोंमोन राजीव कुमार ब्रह्मआ BTCआव टिका गनायथिनि मुङाव गेदेर फोलानाय BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि नंखाय सागान लानानै फोलादों राजीवआ EM प्रकाश बसुमतारीनोबो नंखाय सागान लाना फोलानाय EM प्रकाश बसुमतारीनि पेट सागान फोलायनायनि अजद राजीव कुमार ब्रह्म मुंनि सासे सुबुंखौ खाबाय पुलिसा हाग्रामा महिलारिनि सिङाव थानाय WPTN BC बिफानाव 20 कौटि आरो प्रकाश बसुमतारीनि सिङाव समाज कल्याण बिफानाव 10 कौटि गनायथि नाजादोंमोन राजीव कुमार ब्रह्मआ नोंथांमोननो दिन्थिगासिनो भिजुअल्स प्रकाश बसुमतारीनि नंखाय सागान लानानै फैसा जाख्ल'नो नाजादोंमोन क'क्राझारनिफ्राय सोराङाव फैदों बे जाथाय जेराव BTCआव टिका गनायथिनि मुङाव गेदेर फोलानाय BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारीनि मुङाव पेट आरो सागान फोलायनायनि अजदाव राजीव कुमार ब्रह्म मुंनि सासे सुबुंखौ खाबाय दिनै पुलिसा हाग्रामा महिलारिनि सिङाव थानाय WPTN BC डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टनि सिङावनो बे बिफाननि सिङाव 20 कौटि आरो प्रकाश बसुमतारीनि सिङाव थानाय समाज कल्याण ससियेल वेलफेयर डिपार्टमेन्टनि सिङाव 20 कौटि आरो 10 कौटि गासै 30 कौटि रांनि साप्लाइनि टिका गनायथि लानो नाजादोंमोन राजीव कुमार ब्रह्मआ अजद बायदिब्ला राइटिं पेड आरो सागान फोलानानै टिका गनायथिनो लानो नाजादोंमोन आरो दासान्दि मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारीनि गसरनि बिथायाव क'क्राझारनि पुलिसा राजीव कुमार ब्रह्मखौ खाबाय जाथायजों लोब्बा थानाय सुबुंखौ गोरा साजा होनायनि दाबि फोरमायदों मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारीआ आरो BTCआव टिका गनायथिनि मुङाव गेदेर फोलायनाय नैबे सुबुङानो जादों राजीव कुमार ब्रह्म राजीव कुमार ब्रह्मआ BTCआव टिका गनायथिनि मुङाव गेदेर फोलानाय BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारीनि मुङाव पेड आरो सागान फोलानायनि अजदाव राजीव कुमार ब्रह्म मुंनि सासेखौ दिनै खाबाय हाग्रामा महिलारिनि सिङाव WPTN BC बिफानाव 20 कौटि आरो प्रकाश बसुमतारीनि सिङाव थानाय समाज कल्याण बिफाननिफ्राय 10 कौटि राङै गासै 30 कौटि रां जाख्ल'नो नाजादोंमोन राजीव कुमार ब्रह्मआ नैबे सावगारियाव दिन्थिनाय सुबुङानो जादों राजीव कुमार ब्रह्म सानग्लास गोसोम गाननाय आरो गुफुर शार्ट गाननाय बे सुबुङानो जादों राजीव BTCआव टिका गनायथिनि मुङाव गेदेर फोलानाय BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि नंखाय सागान लानानै फोलादों हाग्रामा महिलारिनि सिङाव थानाय WPTN BC बिफानाव 20 कौटि आरो प्रकाश बसुमतारीनि सिङाव समाज कल्याण बिफानाव 10 कौटि गनायथिनो नाजादोंमोन राजीव कुमार ब्रह्मआ बेखौ लानानै दिनै मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारीआ खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों खोनासंदिनि प्रकाश बसुमतारी बिथाङा मा जोआ 10 तारिख मार्च एटातो 10 तारिख मार्चर राइटिं पेड याच सफाई पेलाय उलोवा होचे आरो एटा हल 11 तारिख 11 मार्च 2026 और एटा हल इटो 11 मार्च 2026 तो जी
ৰাইটিং পেড যিটো ডুপ্লিকেট এই ডুপ্লিকেট কৰা মানুহ আমি যোৱা পৰহি পৰহি 27 তাৰিখ মে মাহত মই আমাৰ কালপ্ৰিট ৰাজীৱ ব্ৰহ্ম তেখেতক মই কোকৰাঝাৰ সদৰ থানাত মই এজাহাত দিয়া হৈছে তো তেখেতক মই কিয় ডাইৰেক্ট ক'বলৈ সাহস কৰিছে কিয়নো তেখেতে যোৱা কেইদিনমান আগত তেখেতে অফিচত আমাৰ WNCD অফিচত গৈছিল গৈ পেলাই এটা ৰাইটিং পেড তেখেতে আমাৰ CSD অফিচত ছাবমিট কৰিছে তো ছাবমিট কৰাৰ পিছত আমাৰ CSD ষ্টাফসকলে বা আমাৰ WNCDৰ অফিচিয়েলসকলে মোক জনালে যে আপোনালোকে বা আপুনি 10 কোটি টাকাৰ এটা ৰাইটিং পেডত ছাপ্লাই দিবৰ কাৰণে আপুনি লিখি দিছে নেকি বুলি তাৰপিছত মইতো অভাৱ হ'ল তাৰপিছত মই খবৰ কৰিলোঁ বা তেখেতক আমি চিনাকি বা যোনে লৈ গৈছে তাক চিনাকি কৰিবৰ কাৰণে আমাৰ মানুহবিলাকক আমি যাব দিছিলে বা আমাৰ অফিচৰ বা মোৰ প্ৰাইভেট অফিচিয়েলসকলক মই যাব দি পেলাই তাতে আমি এই ৰাজীৱ ব্ৰহ্ম বুলি এজন ল'ৰাক আমি ইয়াত দেখিবলৈ পাইছোঁ তো ইয়াৰ পিছত আমি তেখেতক সোধা পোছা কৰিলোঁ তেখেতে কয় মই নহয় কিন্তু ইয়াৰ আগতো মই তেখেতক প্ৰমাণ পাইছোঁ ইয়াৰ আগতো তেখেতে এজন ল'ৰাৰ পৰা পইচা লৈ পেলাই এই এটা ৰাইটিং পেডৰ কাৰণে মনোজ মুছাহাৰীৰ নামত তেখেতে এলটমেণ্ট দি পেলাই পইচা সৰকাবৰ কাৰণে তেখেতে চেষ্টা কৰিছিল এইটো মই প্ৰথম হিচাপে তেখেতক মই কনচিডাৰ কৰিছিলোঁ তো ইয়াৰ পিছত আৰু লাষ্টত আমি দেখা পালোঁ আমাৰ শিৱ মহাদেৱৰ OSD ধনঞ্জয় ব্ৰহ্ম তেখেতে আৰু মোক এখন মোৰ ছিগনেচাৰ থকা মোৰ ডুপ্লিকেট ছিগনেচাৰ থকা এখন ৰাইটিং পেড দি পেলাই মোৰ লগত যোগাযোগ কৰিলে তো ইয়াতো মই দেখা পালোঁ ইয়াৰ মোৰ ছিগনেচাৰটো ডুপ্লিকেট কৰি পেলাই WPT and BC ডিপাৰ্টমেণ্টৰ 10 কোটি টকাৰ এজন আমাৰ MSKK ইলেক্ট্ৰনিক্স থংলা ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ এজন ব্যৱসায়ীক তেখেতে এই কামটো প্ৰদান কৰিব বুলি বা এলটমেণ্ট দিব লাগে বুলি তেনেকুৱা লিখা আমি এখন আৰু পত্ৰ পালোঁ তো এইটোতো কমপ্লিটলি মিছা এইটোতো মই মোৰ ছিগনেচাৰ কেতিয়াও মই ৰাইটিং পেডত মই তেনেকুৱা কিবা দীঘলীয়া তেনেকুৱা মই ছিগনেচাৰ নিদিওঁ শ্বৰ্ট ছিগনেচাৰ মই দিয়ে তো এইটোতো মই কমপ্লিট ধনৰ লগত মই কথা পাতিলোঁ এইটো একদম ভুৱা ইয়াৰ ব্যৱস্থাটো মই আইনগতভাৱে মই ল'ম বুলি কয় তেখেতক মই কৈছোঁ তো ইয়াৰ পিছত মই পিছদিনাই আমাৰ কোকৰাঝাৰ সদৰ থানাত মই এজাহাৰ দিয়া হ'ল তো যোৱাকালি মই শুনিলোঁ তেখেতক উঠাই থানাত আছে বুলি মই গম পালোঁ তো তেনেকুৱা নিচিনা ব্যক্তিক মই অলপ আইনী শাস্তি দিয়াটো মই বিচাৰোঁ তো ইয়াতে 10 কোটিকে তিনিটা আছে 30 কোটি তেখেতে এজন মানুহৰে ছিগনেচাৰ হয় আৰু তেখেতে কৈ আছে মই বেলেগৰ পৰা পাইছে বেলেগে মোক বেছি দিছে বুলি কৈ আছে তেখেতে আনিব নোৱাৰে দেখুৱাবও নোৱাৰে তো পুলিচে জাষ্টিফাই কৰক যাতে আমি ন্যায় পাবলৈ আমি যাতে সক্ষম হওঁ ডিপাৰ্টমেণ্ট WPT BC ডিপাৰ্টমেণ্টত 10 কোটি আৰু এইটোও WPT and BC CSD লিখিছে তেখেতে 10 কোটি তাতেও 10 কোটি আৰু ছ'চিয়েল ৱেলফেয়াৰ ডিপাৰ্টমেণ্ট তাতেও 10 কোটি মুঠ 30 কোটি টকাৰ তেখেতে তেনেকুৱা কৰিবলৈ চেষ্টা কৰিছে